नमस्कार, आप सभी का स्वागत है मेरे व्लॉग में। आज मेरी पोतियां ने जिद कर ली कि भाई वे पार्क में घूमण जावेंगी, तो भाई मैं भी उन दोनों का हाथ पकड़ कर ले चाली पार्क की ओर, ताकि सूं तो मैं उनकी दादी, फिर पोतियां का तो भाई मानना पड़ेगा। तो मैं उन्हें हाथ पकड़ के पार्क कान्या लेकर जाऊँ थी। उससे पहले तुम देखो इसके चारों तरफ कितने अच्छी मौसम हो रहा है। ये देखो हरियाली है, पेड़ पौधे, यहाँ बहुत ही बढ़िया सुहाना मौसम था। हम पहुँच गए पार्क में। अर या है मेरी छोटी पोती, या कती नहीं माने है तो चटंगी सी, टिकै कोनी, कती भी जिद करे जागी, मैं झूलूंगी, मैं झूलूंगी। उरै नै जावे थी दूसरी कान्या, दूसरे झूले के आगे बार बार, जित मेरी पोती बड़ी वाली झूले थी। या बड़ी वाली पोती अपने आप झूले थी बार बार, अक दादी मेरा हाथ छोड़ो, मैं खुद ही झूलूंगी। या बार बार देखो अपने आप नीचे आवे है। अर या छोटी वाली इसके आगे आण की जिद कर रही थी, माने कोनी, बार बार इसके झूले के आगे जावे थी और मैं इसने रोकूं, कती नहीं माने। ए बड़ी वाली पोती कान्या मेरा ध्यान था, या झूले लाग रही थी। ते देखे छोटी वाली पोती, ओ तेरा बल्ला, बच गई भाई, ना तो आज इसका सिर फोड़ देती या आली। फिर मन्ने या बहला फुसला के इस डायनासोर के है यो गेंडा सा, इसके ऊपर बिठा दी भाई। बेरा ना किसे किसे नाम है ये जानवरां के, यो बना रख्या था, इसके ऊपर बिठा दी। फिर मैं इन्हें बहकाण लगी, ले उरै नै परे नै दिखाण लगी, पर या माने कोनी। इस पार्क में ये जिम करण की भी बहुत सारी चीज़ देख रखी है। और जिन्हें भी एक्सरसाइज करण का शौक हो भाई, वे इस पार्क में आ सके। हमने तो के मतलब ही इन सौदा तै, पर फिर भी भाई बताऊँ हूँ तमने, किसी ने शौक हो तो आ जाओ, कर लो। पार्क में बहुत सारी सुविधा होण लग गई आजकल, तो हर तरह की चीज़ पावेंगी। फिर हम बैठ गए भाई झूला झूलण। हम देखो हमारा दादी पोती का जलवा, इब हम झूलेंगे झूले के ऊपर। बहुत देखिए हमारी जोड़ी कितनी कसूती लागी सै, एक नंबर की लागी ना। हम तो तीनों दादी पोती हम झूलते रहे, झूलते रहे। या मेरी छोटी वाली तो चुपचाप बैठी रही, झूलती रही मेरे गेल्या, पर या बड्डे वाली पोती कती जिद कर रही है कि मैं और जोर तै झूलूंगी, और जोर तै झूलूंगी, कती नहीं माने। फिर इसकी मम्मी ने या झुला दी, और फिर रोवे, अक हाय उतरूंगी, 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 कती नहीं माने। ना मन्ने तो और झुलाओ, और झुलाओ। और यो छोरा ना बाट में खड़्या है कि या उतरै अर मैं बैठूं, पर या माने तो कोनी, और झूल के मानूंगी। फिर मैं अपनी पोती ने झुलाती रही, झुलाती रही। भाई सब ने मेरा व्लॉग पसंद आवे तो लाइक जरूर करियो। ये फिर मन्ने झूले पर तै तार के बिठा दी। ये एक्सरसाइज करण की एक मशीन है इसके ऊपर। और फिर मन्ने सोची ले थोड़ा सा एक्सरसाइज मैं भी कर लूँ। आजकल बालक कहा करे वर्कआउट टाइम, ले भाई थोड़ा सा वर्कआउट टाइम मैं भी करके दिखा दूँ किसा होया करे। लो भाई मैं चढ़ गई इस आली मशीन के ऊपर। मन्ने इसका नाम नूम तो बेरा नहीं सै के, पर फिर भी लागी उरै नै परे नै पायां ने घुमाण। थोड़ी बहुत तो करे सकूँ हूँ, थारी ताई में इतना जोर तो सै या कर सके है थोड़ी बहुत एक्सरसाइज, है ना। तो मैं देखो मेरी एक्सरसाइज करने का स्टाइल, और ये मेरी पोती ने कर ली मैंने देख कर जिद, अक मैं भी झूलूंगी इसके ऊपर। इसके लेखे तो सारी चीज़ झूलण की है। बोली दादी मैं भी एक्सरसाइज करूँगी। फिर मन्ने या इसके ऊपर चढ़ा दी, अक ले तू भी कर ले। और बार बार नू कह, दादी मुझे छोड़ो, मैं खुद ही करूँगी, मैं खुद ही करूँगी। मन्ने भी छोड़ दी, अक ले बेबे कर ले, जब तेरा ना जी मानता तो आपे आप गिरेगी जब बेरा पटेगा। फिर उसके बाद या झूलती रही। फिर मन्ने सोची के हम आड़ै क्यां खड़े हैं, तो मैं अपनी पोती ने लेकर बैठ गई इस आली एक्सरसाइज मशीन पे। करूँ तो थी, फिर हम दोनों नहीं कर पाया अच्छे तै, फिर भी मन्ने झुलाण के मारे मैं इस पर लगी रही, थोड़ी बहुत, थोड़ी बहुत करती रही। अर या राजी रही ताकि झूलती रहेगी, चुपचाप रहेगी। हमने थोड़ी बहुत एक्सरसाइज करी, उसके बाद फिर या उरै नै परे नै देख कर रोण लागी। अक ना, फिर मैं सोची चल उतार लूँ, परेशान होगी होगी। फिर मैं इस बड्डी वाली तै कहण लगी कि चाल घरां चलेंगे, या नू कह रही ना मैं तो और झूलूंगी। इसने तो बहुत मजे आ रहे थे ना, नू कहे मैं तो बहुत ही मजे कर रही हूँ, मुझे तो बहुत ही अच्छा लग रहा है। भाई उतरण का नाम नहीं ले कती भी, इसका तो इसा जी लागे घरे जाण का नाम नहीं लेवे। मैं तो पकड़ के अपनी पोती का हाथ अर घर कान्या हो ली। और बड्डी वाली रूस के बैठी अक ना मैं तो और झूलूंगी। मैंने कहा ठीक है तू अपने आप आ जाइए, हम तो ये चाले। हम दोनों दादी पोती चल पड़े। आड़ै बहुत बढ़िया पेड़ पौधे, चारों तरफ बहुत अच्छी हरियाली है। ये देखो कितने सुंदर सुंदर फूल पौधे, बहुत भारी पेड़ था, कति सारे के फूल फूल हो रहे थे इसके ऊपर। इतना भारी पेड़ पर फूल का मन्ने आज तक नहीं देखा, इतना भारी था कि देखो इसके नीचे मैं आई ना, कति अंधेरा हो गया था, कति अंधेरा दिखे भी ना था, दिन में भी कति अंधेरा। फिर हम दोनों दादी पोती चल पड़ी। मेरी छोटी वाली पोती देखो भाई, इसके ऊपर लगा दिए मन्ने फूल और सुथरी बना दी, कति क्यूटी पाई सी, चटंगी सी है या इसने कति माछरी सी। ये भाई या चल पड़ी घर के कान्या, मैं इसका हाथ पकड़ लिया, चल अपना घर चलेंगे। और बड्डी वाली भी रूस रही है कि नहीं मैं तो और झूलूंगी, मैं तो और झूलूंगी। मैंने कही है कि दोबारा आवेंगे फिर झुला के लाऊंगी, ना तो आगे कोई और पार्क होगा ना उसमें झुलाऊंगी। फिर हम चल पड़े घर की तरफ, निकल लिए भाई। और या मेरी छोटी वाली पोती है, इसने सीढ़ियाँ कम चढ़ना उतरना आवे है। ये देखिए उतरती आना या बैठी ही आड़े। फिर मैंने इसका पकड़या हाथ, अब चल मैं उतारूंगी तने। अर फेर या मेरे साथ साथ चल पड़ी। हम चाल्ले अपने घर की तरफ। पर घर की तरफ की जाण देवे थे, या मेरी बड़ी वाली पोती आड़ै रूस के बैठ गई अक मैं कोनी जाऊँ, मैं तो और घूमूंगी और झूलूंगी। फेर इस पार्क के बिल्कुल पास है एक हनुमान का मंदिर। या देखो या रूसी बैठी है, अक मन्नै कोई मनावेगा, मैं तो उसनै लेके आगे आगे चल पड़ी है, या आड़ै रूसी बैठी रही। आ जावेगी अपने आप जब इसका जी करेगा। अर फेर भाई, हाँ, यो देखो, यो आड़ै बैठा था एक ढोल आला बाबा, अर या न्यू कह, मैं इसके ढोल बजाऊंगी, ढोल बजाऊंगी, छटंगी सी। फेर भाई ढोल बजाया तो इसनै आया कोनी, तो इसके पास खड़ी रही। अर इन्नै डांस करण का बहुत घणा शौक है। जित भी ढोल ढाल बाजता, गाने गुने के वास्ते सुनेंगे ना, उड़ै नाचण दी खड़ी हो जावेंगी दोनों जणी। अर यो देखो भाई, आज बहुते बढ़िया काम होया। आज है भी मंगलवार का दिन अर हम पहुंच गए इस मंदिर में। बिल्कुल इस पार्क के पास ही यो मंदिर है हनुमान का। इसमें बहुत बड़ी हनुमान की मूर्ति है भाई। जो अपने भगवान की पूजा पाठ करनी चाहिए। आज मंगलवार का दिन था, बहुते शुभ रहा। हमने भी थोड़ी सी पूजा पाठ करी, हाथ हूथ जोड़े और फिर उसके बाद हम चाल पड़े भाई अपने घर कान्या। ये देखो इब कितनी सुथरी मूर्ति है, चारों तरफ बहुते अच्छा काम कर रख्या है। सारे कै घूम के देखेंगे ना, कति जी सा लागे है। अर हम तीनों जणी उतर के चाल पड़े अपने घर की तरफ। ये जाण कोनी दे रही, कदे कुछ, कदे कुछ, कदे किते टिका ले हैं, कदे किते, ये देखेंगे दादी, वो देखेंगे दादी, लग रही हैं ऐसे ही करने। तो उसके बाद भाई हम चल पड़े आ लिए बाहर की तरफ। चलो चलो बाहर चलेंगे, जल्दी अंधेरा होने वाला है। उसके बाद भाई फिर ये आके फिर खड़ी होगी ढोल वाले बाबा के पास, अक नहीं हम तो नाचेंगे। अर फेर तो कहण लग गे, बजाओ। इब देखियो छोटी नै देखियो कुकर नाचेगी, इसकी गर्दन तो जब बे ढोल के उस पर शुरू होगी, अक मैं नाचूंगी। इसनै नाचण का बहुत घणा शौक है दोनों नै, या छोटी वाली और फिर या बड़ी वाली। बड़ी वाली भी इसनै देख के जिद करण लग गई कि मैं भी नाचूंगी। फिर या भी नाचण लाग गई। फिर मैंने दोनों तै कही, अक इब तो बस नाच ली, चालो घरां, चलो चलो चलो। फिर इन तो जो जाते पर आए, फिर हम बहुते मुश्किल तै मनाई, कती नी मानै, दोनों जणी अड़ के खड़ी होगी कि ना, हम तो याड़ै रहेंगे, हम कोनी जावां, हम तो नाचेंगे। फिर मैंने फिर बहकाई ये दोनों जणी, कोई ना, हम आगे नाचेंगे, आगे भी बहुत सारा पावेगा। बाय बाय बाय। थमनै मेरा व्लॉग पसंद आया हो तो भाई इसनै लाइक करियो, शेयर करियो और कमेंट करियो। अरे। मिलते हैं दूसरे व्लॉग में। आप सभी का बहुत बहुत धन्यवाद और बहुत जल्दी नया व्लॉग लेके आऊँगी।